Good morning student, आप सभी का स्वागत है इंग्लिश ग्रामर के सेकंड सीरीज में। और आज की इस वीडियो में जो कि हम पढ़ेंगे कक्का की इंग्लिश टू हिंदी में, ठीक। तो यहाँ पे जैसे कि देख सकते हैं आप, के ए से क, के ए से का, के आई से की, के डबल ई से की, के you से कु और के डबल ओ से कु, के ई से के ए आई से के ओ से को, के ए you से कौ, के ए एन से कंग, के ए के एच से के ए से कह, ठीक। और अब हम जो कि चलते हैं ख की ओर। के एच ए से ख, के एच ए से खा, के एच I से खी, के H double E से खी, के एच यू से खू, के H double O से खू, के एच ई से खे, के एच ए आई से खे, के एच ओ से खो, के H A you से खो, के H A N से खंग, के H A N से खह। तो स्टूडेंट ख वर्ग का भी हमारा जो है कि समाप्त हो चुका है। अब हम जो कि ग वर्ग का पढ़ेंगे। तो जी ए से ग, जी ए से गा, जी आई से गी, जी डबल ई से गी, जे you से गु और जे डबल ओ से गु, जी ई से गे, जी ए आई से गए, जी ओ से गो, जी ए you से गौ और जी ए एन से गंग, जी ए एस से गह। और अब घ वर्ग का स्टार्ट हो जाता है। जी एच ए से घ, जी एच ए से घा, जी एच I से घी, जी H double E से घी, जी एच यू से घू और जी H double O से घू, जी एच ई से घे, जी एच ए आई से घे, जी एच ओ से घो, जी H A you से घौ, जी H A N से घंग, जी H A S से घ। और अब च वर्ग का C H A से च, C H A से चा, सी एच I से ची, C H double E से ची, C H U से चू, C H double O से चू, C H E से चे, C H A आई से चे, C H O से चौ चो, C H A you से चौ, C H A N से चंग, C H A S से चह। अब छ वर्ग का C H C double H A से छ, C double H A से छा, C H C double H I से छी, C H double E से छी, C H double O से छू, C H double O से छू, C H double E से छे, C double H A आई से छः, C double H O से छो, C double H A you से छो, C double H A N से छंग, C double H A S से छह। और स्टूडेंट अब जो है कि ज वर्ग का पढ़ते हैं। तो ज वर्ग सा का जे ए से ज, जे ए से जा, जे आई से जी, जे डबल ई से जी, जे you से जू, जे डबल ओ से जू, जे ई से जे, जी ए आई से जे, जे ओ से जो, जे ए you से जौ, जे ए एन से जंग, जी ए एच से जह, जे ए एस से जह। और झ वर्ग का जे एच ए से झ, जे एच ए से झा, जे एच I से झी, जे H double E से झी, जे एच यू से झू, जे H double O से झू, जे एच ई से झे, जे एच ए आई से झे, जे एच ओ से झो, जे H A you से झो, जे H A N से झंग, जे H A S से झ। ट वर्ग का टी ए से ट, टी ए से टा, टी I से T, T double E से T, T U से to, T double O से टू, टी ई से टे, टी ए आई से टे, टे ओ से टो और T A you से टो, टे ए एन से टन, टी A S से टह। और स्टूडेंट अब जो है कि ठ वर्ग का टी एच A से ठ, T H A से ठा, टी एच I से ठी, T H double E से ठी, T H U से ठू, T H double O से ठू, टी एच ई से ठे, T H A आई से ठे, T H O से ठो, T H A you से ठो, T H A N से ठन, T H A S से ठह। डी ए से डा, डी ए से डा, डी I से D, D double E से D, D you से do, D you से do, D double O से do और डी ई से day, D A आई से डे, डी ओ से dough, D A you से dough, D A N से done, D A H से डह। तो स्टूडेंट हमारा जो है कि ड वर्ग तक जो है कि समाप्त हो चुका है। हम जो कि ढ वर्ग तक जो है कि पढ़ना स्टार्ट कर देते हैं। तो स्टूडेंट यहाँ पर आप देख सकते हैं डी एच A से ढ, D H A से ढा, डी एच I से ढी, D H double E से ढी, D H U से ढू और D H double E से ढू, D H E से ढे और D H A आई से ढे, D H O से ढो, D H A you से ढो, D H A N से ढंग, D H A S से ढ। और एन ए से ड, एन ए से डा, एन आई से D, N double E से D, N you से do, N double O से do, N E से day, N A आई से डे, एन ओ से dough, N A you से dough, N A N से डंग, N A S से डह। टी ए से ता, टी ए से ता, टी I से टी, टी I से ती और T double E से ती, TU से तू, TOO से तू और TE से ते, TAI से तय, TO से तो, TAU से तो, TAN से तन, TAH से तह। और स्टूडेंट अब थ वर्ग का जो है कि दिया है THA से था, THA से था, THAI से थी, THEE से थी, THU से थू, THWO से थू, THE से थे, THAI से थे, THO से थो, THAU से थो, THAN से थन, THAS से थ। The वर्ग का DA से the, DA से दा, DI से दी, DEE से दी, DU से दू, DWO से दू, DE से दे, DAI से दे, DO से दो, DAU से दो, DAN से दन, DAH से ध। और ध वर्ग का DHA से ध, DHA से धा, DHI से धी, DHEE से धी, DHU से धू, DHOO से धू, DHE से धे, DHAI से धे धे, DHO से धो, DHAU से धो, DHAN से धन, DHAS से ध। और नौ वर्ग का NA से न, NA से ना, NI से नी, NEE से नी, NU से नू, NWO से नू, NE से ने, NAI से नए और NO से नो, NAU से नौ, NAN से नंग, NANS से नह। और PA से प, PA से पा, PI से पी, PEE से पी, PU से पू और PWO से पू, PE से पे और PAI से पे, PO से पो, PAU से पो, PAN से पंग, PAS से पह। फवर PHA से फ, PHA से फा, PHI से फी, PHEE से फी, PHU से फू, PHWO से फू, PHE से फे, PHAI से फे, PHO से फो, PHAU से फो, PHAN से फंग, PHAS से फह। ब का BA से ब, BA से बा, BI से बी, BEE से बी, BU से बू, BWO से बू, BE से बे, BAI से बै, BO से बो, BAU से बो, BAN से बंग, BAS से बह। BHA से भ, BHA से भा, BHI से भी, BHEE से भी, BHU से भू, BHWO से भू, BHE से भे, BHAI से भय, BHO से भो, BHAU से भो, BHAN से भंग, BHAS से भ। अब म वर्ग MA से म, MA से मा, MI से मी, MEE से मी, MU से मी मू और MWO से मू और ME से मे, MAI से मैं, MO से मो, MAU से मो, MAN से मंग अम और MAM से MAS से मह। YA से य, YA से या, YI से ई, YEE से ई, YU से you और YWO से you, YE से ये, YAI से ये, YO से यो, YAU से यो, YAN से यंग, YAS से यह। RA से र, RA से रा, RI से री, REE से री, RU से रू, RWO से रू, RE से रे, RAI से रे, RO से रो, RAU से रो, RAN से रंग, RAS से रह। LA से ला, LA से ला, LI से ली, LEE से ली, LU से लू, LWO से लू, LE से ले, LAI से ले, LO से लो, LAU से लो, LAN से लंग, LAS से लह। WA से यानी वह वर्ग अब चालू हो चुका है हमारा। तो WA से व, WA से वा, WI से वी, WEE से वी, WU से वु, WWO से वु, WE से वे, WAI से वे, WO से वो, WAU से वो, WAN से वंग, WAS से वह। SHA से सा, SHC से सा, SHI से सी, SHEE से सी, HSU से सु, SHOO से सु, SHE से SHAI से SHO से सो, SHU से सौ, SHAN से संग, SHAS से सह। SHA से स, SHA से सा, SHI से सी, SHEE से सी, SHU से सु, SHOO से सु, SHC से SHAI से SHO से सो, SHU से सो, SHAN से संग, SHAS से सह। और स्टूडेंट अब हम आगे चलते हैं। तो स्टूडेंट अब हमारा जो क्या आता है सफेरा वाला सा, ठीक। तो SA से स, SA से सा, SI से सी, SEE से सी और SU से सु, SWO से सु, SE से SAI से SO से सो, SHAU से सौ, SHAN से संग, SHAS से सह। HA से हा, HA से हा, HAI से ही, HEE से ही, HU से हु, HOO से हु, HE से हे, HAI से है, HO से हो, HAU से हो, HAN से हंग, HAH से ह। स से छत्री का आप जो कि आता है KSHA से छ, KSHA से छा, KSHI से छी, KSHEE से छी, KSHU से छू, KSHOO से छू, KSHE से छे, KSHAI से छे, KSHO से छो, KSHU से छो, KSHAN से छंग, KSHA से छ। TRA से त्र, TRA से त्रा, TRI से त्री, TREE से त्री और TRU से त्रु, TRW से त्रु, TRE से त्रे, TRAI से त्रे, TRO से त्रो और TRAU से त्रो, TRAN से त्रंग, TRAH से त्रह। GYA से ज्ञ, GYA से ज्ञा, GYI से ज्ञ गी, GYEE से गी, GYU से ग्यू, GYW से ग्यू, GYE से गे, GYAI से गे, GOU से ग्यो ग्यो और GYAU से ग्यो, GYAN से ग्यंग, GYAS से ज्ञ। तो स्टूडेंट, I hope कि आपको जो है कि कक्का की इंग्लिश टू हिंदी में आपको जो है कि समझ में आ चुका होगा। तो स्टूडेंट, I hope कि आपको जो है कि इंग्लिश टू हिंदी में समझ में जो कि आ चुका होगा। तो स्टूडेंट, अब तक के लिए इतना ही, मिलता है आपको नेक्स्ट वीडियो में और सेकंड सीरीज में आपको जो कि संडे मंडे सिखाया जाएगा। तो स्टूडेंट, अब तक के लिए इतना ही, मिलता है आपको नेक्स्ट वीडियो में। Good bye.